तो प्रेम सोनो थोड़ी रे। अरे। और प्रेम आप केणूं मिलो न जणो आंखों आंखों मिलावण। खमा। पछे रोमा सोमा करणा। अरे। आंखों रे भाव आपणे ठा पड़ जाए। हाँ। सेरे हूँ ठा पड़ी भाई राजी है कि नी, आंखों बळे आपणे। अरे। ठा को पड़े? हाँ, पड़ी जे। घणो आदर, घणो मोन, घणो नैणों में नेह। नेह। अरे उण घर भलो ही जाविए पत्थरों बरसे मेह। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। नेह। अरे उण घर कबू न जावणो, भले कंसन बरसे मेह। पर घर पग नहीं मेलणो, बिना मोन मनवार। मनवार। अरे इंदन आवे देखने वो सिंगल रो सत्कार। सत्कार। अरे। अने प्रेम है, ओई ये बात है, जणो तीन जगह रे। एक तो रे आंखों में, अने ज्ञानी पुरुष उन्हें पूछजो भगवान रे जेके वासो है। अरे। जागृत अवस्था में वो नैण में रह्या करे। हाँ। और ऊंग लो नी, अरे। नींद, जणो भगवान रो वासो वे कंठ कमल में। अरे। और प्रेम रही पहलो आंखों में। खमा। दूजो रही होठों माथे। अरे। और तीजो रही हृदय में। हृदय में। हाँ। प्रेम तो हृदय वालो सही। अरे। होठों वालो प्रेम तो इतो ही होय। हाँ। मिळीन फीका फीका दांत काढीन पलकारीन होठन के आओ महाराज, हमके तो 12 महीना होया मळिया कोनी। अरे। अने बेटो पेट में जाणी महाराज ने कोरोना होयो ही कोनी। हाँ, जीवता बैठा जे। जीवता बैठा, एक दो जागणपति आवती। अरे। अरे मुंडे घणा मीठियास, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। हैं, मुंडे घणा मीठियास वे दिल भीतर खोटा घड़े। घड़े। और योरा खोना होसी खराब राम कसेड़ी राजिया। तो के पांच विषय रा कर दो कोयला। अरे। अन अगम निगम फूंक मारी। मारी। पांच विषय रा करो कोयला, अगम निगम फूंक मारी। अरे। अरे ममता जोगण है इने मई कर डारो तो हो जावे टिकटों री त्यारी। त्यारी। अरे वारी है संतों ने बलियारी। पांच विषय। खमा। एक विषय हूँ जीव कासो वे। अरे। उन्हें मौत खाणी पड़े। हाँ। मृग है। अरे। ध्वनि रो प्यासो वे। खमा। उना कोन कब्जे में नी वे। अरे। जणो शिकारी जाई हिमाड़े में। हाँ। बर्तन में कोई काकरा गाती। अरे। अन हलाई। हाँ। काकरा बाजी जणो वो आवाज सुण मिर्गो मगन हो जाए। अरे। बीजे पाड़े शिकारी तैयार ही ऊभो होय, मेली जको खत्म। अरे। एक विषय हूँ कासो वे मिर्गो। हाँ। भंवरो सुगंध रो प्यासो वे। अरे। उनो नाक कब्जे में नी वे। खमा। जणो उन्हें मौत खाणी पड़े। मच्छी रस री प्यासी वे। अरे। उनी जीभ कब्जे में नी वे। हाँ। जणो उन्हें मौत खाणी पड़े। और महात्मा लिखे है पतंग है। अरे। रूप रो प्यासो है। खमा। उनी आंख कब्जे में कोनी। अरे। जणो उन्हें मौत खाणी पड़े। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अरे कहो प्रभु कैसे भजें एक जीव रिपु पांच। रिपु के दुश्मन ने। अरे। अन ए दुश्मन पांच ही ओपोरे माथे लागू है। अन आठ प्रकार रो मिनख रे मों घमंड है। अरे। कतरो? आठ प्रकार रो। पहलो घमंड है विद्या रो घमंड। अरे। ऊंची पढ़ाई पूरी करे। हाँ। का मारी ज्यों दो बात हीख जावे। अरे। जणो जाणे पछे मारे जेड़ो कोई है ही कोनी। और दूसरो घमंड है मिनख में जवानी रो घमंड। अरे। आ तो चार दिन री चांदनी फेर अंधारी रात। और तीसरो घमंड है मिनख में जाति रो घमंड। अरे। और चौथो घमंड है मिनख में पैसे रो घमंड। खमा। और पांचवो घमंड है मिनख रे मों प्रभुता रो घमंड। अरे। कि मारे समाज में हूँ पंच हूँ। हाँ। हूँ जाऊं जदे पंचायती वे। अरे। नी तो नी खूणो खाली रे। अन ओपोरे नोकियोड़ो समाज में लूण पड़े। हाँ। अन अपने टाळ पोंदड़ो ही हाले नी। यो नी टाइम ओपे नी होता तो पोंदड़ा कुण हलावता? हाँ। अन परा जाओ जणो कुण हलाए? अरे। अरे छठो घमंडे मिनख में सुंदरता रो घमंडे। अरे। और हातवो घमंडे मिनख में कुल रो घमंडे। हाँ। और आठवो घमंडे वो मिनख में नशे रो घमंडे। अरे। कई विद्या जोबन जाति धन प्रभुता सुंदर रूप। रूप। अरे कुल मदिरा अष्ट तजे थारी महिमा बढ़े अनूप। तो 8 अन 5 13। अन चार प्रकार रो मिनख में बळ है। अरे। एक तो आपरो बळ। हाँ। कि मारे मों इतरो गाढ़ है। अरे। 50 जणा होमे आवे तो जवाब दूं कोनी। अन एक पैसे रो ही बळ वे। अरे। एक तपस्या रो ही बळ वे। हाँ। एड़ी तपस्या कीधोड़ी। अरे। फलाने ने हुड़कली करन उड़ा दो। हाँ। अन एक भायों रो ही बळ वे। अरे। ए चार बळ है मिनख में। खमा। अन ए आगा नी वे जेड़े रामजी हूँ मिलनो मुश्किल है। अरे आप देखो हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता रहा। हाँ। और हाथी रा सारा बळ टूटा। अरे। तिल एक सूंड बारे रही। रही। अन आधो नाम कयो भगवान रो। हाँ। रा। मों तो कहणो रह्यो। अरे। भगवान विष्णु पैदल दौड़िया। हाँ। गरुड़ ने कयो, तू मने नीसो उतार। अरे। थारी स्पीड बहुत ही अरे धीरे है। अने मारे भगत ने खत्म कर दई। दौड़िया पैदल। हाँ। और आगे हूँ चक्कर हलायो। अरे। और मगरमच्छ रो माथो काट दियो, हाथी रो फन तोड़ा दियो। अरे। जेड़े हाथी रे खने बळ हो, जेड़े रामजी नेड़ा आया नी। तो अपने खने जेड़े अपनो बळ है, अपनो गाढ़ है, जेड़े रामजी नेड़ा आवे नी। अपबल तपबल बहुबल चौथा बल है दान। दान। अरे वोई निर्बला पुकारे राम ने, जदे आवे आधे नाम। ए 4 ने 13 वे किता? 17। ए 17 सोर शरीर डोले फरे। अरे। अन हाथ है हुक। हाँ। पहलो सुख है निरोगी काया। दूजो सुख है घर में माया। रुपया तो घणी वे। हाँ। पण आ देह हाजी नी वे। अरे। शरीर में बीमारी परी लागे। हाँ। अरे दाढ़ दूखणी आवे नी। अरे। पाणी पीणो ही हाथ कोनी। हाँ। ठंडिया पड़े मारे बाप सो। आकरो लागे कोनी। हाँ, क्योंकि डाढों में कोसरान पड़े नी। अरे। पछे कोन दूखणो आवे, आंख दूखणी आवे तो पछे पाणी पीणोड़ो ही हकरो लागे नी। पछे रुपया कहूँ काम रा। अरे। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। अन तीजो सुख वसना सुत नारी। अन चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। अन पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। छठो सुख राज में वासो। अन हातवो सुख है वैकुंठम वासो। ये सरपंच और होके देख लो। हाँ। राज में वासो, हात ही हुख है नी। हाँ। कोई भागशाली वे जके रे वे। अरे। तो हात हुख है तो हात बात दुखी है। हाँ। हुक न दुख दोई जोड़ो है। भाई है भाई। अरे। पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोको। जोको। तीजो दुख फळे आगो झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुख पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुख फळे आगे कुआ। कुआ। अन हातो दुख है नार कुलक्षणा। नार। ए हात दुख। अरे। अन हात ही हुक। अन ए शरीर ए डोली फरे न सोर। अरे। ए आगा नी वे नी। हाँ। जेड़े पछे आ हेठों वाली बात। अरे। हेठों रे घर में रात रो बड़ियो सोर। सोर। हेठ तो पुराणी टाइम पढ़िया लिखिया होता। हाँ। हेठे देखी रे सोर मो आयो। अरे। अन हमें उठन गया। हाँ। तो बेटो कनुरे में देन जातो रही। हेठे हूते हूते स्कीम करी। हाँ। हेठोणी ने हेलो करी। अरे। अशोक री मम्मी। हाँ। का बा हेठोणी जागी। अरे। के रात रो जको कीकर? कीकर? के जके कहूँ दिन रो होने वाली बींटी दी थी न गोंठवा हारू। हाँ। कठे मेली? अरे। तो के रात रो बींटी ने काई करो, कोई बाड़ गोंठो होने हू जाओ। अरे। के कह तो खरो मेली कठे, मने नींद को आवे। आवे नी। हेठोणी उंवर लारे आयोड़ा मोळा क्यों हुए? अरे। हेठोणी विचार करे, हेठ रात रो बींटियों री बातों करे। हाँ। इनो मतलब बात कोई बीजी है। हेठोणी के बींटी तो गोंठते गोंठते अधबींटी रह गई। अरे। पाणी रो पड़ींडो है नी। हाँ। कोरकी मटकी मेलियोड़ी पड़ी नी। अरे। उठे मेली थी, उठे ही पड़ी, थे तो बोला बोला हू जाओ। सोर कोनो कान हुणियो। अरे। सोर विचार कियो। हाँ। मो जाऊं। अरे। तजोरियों रे ताळा तोड़। तोड़ो। धन मिले कि नी मिले? अरे। नी तो नी सतो ही 35-40 हजार रो धन मटकी कने पड़ियो। पड़ियो। सोर गयो मटकी रे कने। अरे। गर्मी रो मौसम है नी। हाँ। कोरी मटकियों जमे घणे। अरे। ठंडोळ आयो, बीसू बैठो मटकी रे तळी कने, ओटो एड़ो पीळो रोळ जाण होने री बींटी पड़ी। अरे। वो कवि कहे नी, हेम बरण पासो रह करड़ केसरी जोण। जोण। हेम बरण पासो रह करड़ केसरी जोण। जोण। डंक सारंग ज्यूं देत है सुरता करो विचार। अन बीसू रे बीस में काळो टकलो वे नी। हाँ। सोर विचार कियो कोई शनि महाराज री राशि रो नख फिट कियोड़ो। कियोड़ो। भाई नीलम बीड़ियोड़ो। अरे। जानी बींटी री भोळावे घालियो हाथ। हाथ। बीसू सेंटो। हाँ। का सोर के उर्र। हाँ। हेठ के क्यों, मारे ढीली होती तो घंटा दीनी, थारे कहूँ काठी वे। अरे। काठी वे सटूड़ी आंगली में पैर दे। हाँ। हेठ तो होशियार वे। अरे। सोर तो है सरपंच, हेठों घर जावे, ओपड़ घर कम करे। अरे। एक दिन सोर गयो भळे कोई हेठों रे घरे। घरे। अन हेठ हूता हूता फेर पाड़ो फेरियो। फेरियो। सोर देखियो रे घरो तो नी जागतो। हाँ। जान कोई है पीलर रे ओळो लेन ऊभो रियो। अरे आपे। आपे। अरे। हेठ देखियो, हेठ हूता हूता हेठोणी ने के घीघे री धा। हाँ। के हाँ। अरे। के दन रो पर गोंठवा आई न कपड़े री। अरे। इचलकरंजी हूँ। हाँ। भिमंडी हूँ। अरे। बॉम्बे हूँ। हाँ, भीलवाड़ा हूँ। भीलवाड़े हूँ। अरे। और कपड़ो कम घणो आवे। आवे। एक गोंठ खोल कपड़े दे, नाप करो एक ताके रो। अरे। तो के रात रो कोई मीटर नी, गज नी, काणो मापो? हाँ। के माप कीधोड़ो। अरे। ओ पीलर बणायोड़ो न मकान में। हाँ। इने ओळे दोळे एक सकारो लगाओ जणो कपड़ो वे बराबर 6 मीटर। अरे। ते तो एके पाड़े हेठोणी ने झलायो कपड़े ताको। अरे। अने पछे हेठ दोळी फरणा हरू विया। फरणा हरू हुआ। अरे। अने 150 मीटर ताको। हाँ, मोटो घणो वे। ते जणो पूरो सोर ने बोंद। अरे। अने हेठ हेठोणी पाछा हूता। अरे। अने हेठ हूता हूता हेठोणी ने के। हाँ। घीघे री धा। हाँ। ओ घीघे री धा। हाँ। काले हूँ दुकानो बंद करो। तो कहूँ करो? अरे। सोरियों करो, सोरियों। हाँ, सोरियों। हेठोणी कयो, सोरियों करो जणो थारो बाप कोई नाक बाढ़ दे। अरे। हेठ के बाढ़े जणो ते ऊभा ने खंबे रे बोंदियोड़े इयों रे तो कोनी को बाढ़े। हाँ। क्योंकि हेठ होशियार घणा वे। अरे। तो महात्मा लिखे, खमा। ए सोर आगा नी वे जेड़े राम जी मिलनो मुश्किल है। और मिनख है भागशाली है। अरे। जके रे हात हुक। हाँ। एक भाई कोई है जको देखो हात ही हुक उने। अरे। कोई बात री कमी है नी। भगवान बूढ़े ब्राह्मण नो वेश धारण कियो। अरे। भगवान ने सूर्य अस्त होयो न उणों रे घरे गया। अरे। बढ़िया आदर सत्कार कियो। खमा। भोजन जिमायो। अरे। और अर्धू बरा